कॉलेज में जावां माँ। ठीक सै भाई, कॉलेज में तो जाओ, फेर थमने मेरे बारे में किमे सोच्या है के ना सोच्या? तेरे बारे में सोचां तबे कॉलेज में जावां माँ, नौकरी लाग जावां दोनों, पैसे कमावां तो मौज मारिए फेर। देख ली मन्ने तो, किसी की मौज मारूंगी। नैना है, नैना कॉलेज में चली जा है, खैर वा तो बाळक सै, हैं? तेरा तो ब्याह हो गया, ये बहू ने बैठा दे घर ने, घर का काम देख लेगी या पढ़ के के करेगी, नू बता। माँ, किसी बात कर रहा है? तन्ने बेरा कॉलेज में पढ़ा दी मेरे गेल्या, ये बीए हो रही है, एमए और कर ल्यां हां। और माँ, पढ़ाई तो पूरी करां कम तै कम। के लागेगी तू पढ़ाई करके ना? घर की जिम्मेदारी गेरूं तेरे ऊपर, संभाल इसने। मैं कद लग काम करूंगी भाई? माँ, इतने साल हो गए थमने, एक दो साल की बात और है बस। और फिर सवेरे का ही तो ना करती, सांझ का तो थोड़ा बहुत आके करवाऊँ हूँ ना। अच्छा, सांझ ना आके रोटी टुक्का कर ले है, एक यो ही काम हो के? सवेरे 4 बजे उठूँ हूँ, गोबर बुहारी करूँ हूँ, झाड़ू पोछा करूँ हूँ, ठीक, बहुत घणा काम हो जा है। तेरी तो बस जीभ हाली थोड़ी सी आ। तो माँ, हमने तो मना कर राखी, इतने डंगर क्यों राखो? बस वा एक गाय राख लो बतेरी, आपां ने अपने घर जोगा चाहिए। शुरू तै राखती आई हूँ डांगर, मन्ने तो भारे ना लागे, तन्ने तो कराया भी ना है इनका। तो माँ, इब शुरू वाला शरीर भी तो ना रह रहा, उम्र में भी तो फर्क आ गया। तन्ने तो कह दी बेच दे डांगर, तन्ने बेरा घर का खर्चा क्या चाल रहा है? इन डांगरां तै खेती तै चाल रहा है, तनख्वाह वाला कोई काम हाँ। तो इब एक बात बताओ, इब तो माँ कर ले डांगरां का, आगे मेरे पै होगा के? मैं डांगरां का करके घर खर्चा चला लूंगी के? पढ़ लूंगी तो किते नौकरी लाग जाएगी। नौकरी लाग जाएगी तो क्या ना फिर राखने डांगर है, ना लागी तो फिर करना पड़ा डांगरां का। मैं तो कहूँ हूँ, पढ़ाई पूरी ना करी तो नौकरी कित तै लागूंगी, और फिर राखने पड़ेंगे डांगर ही। तो पढ़ाई तेरा नाम कटवा देगी माँ इब्बे, कही सै, इब्बे तेरा मिर्ची लागी। थमने खुद ने देखना चाहिए, घर का धीणा का बहुत घणा फर्क हो जा है, तो इतना बड्डा नुए ना होया। इसने थोड़ी बेरा इस बात का, खाण पीण का, दूध या पाणी घाल के जागा। ठीक सै, मैं तो नुए कहूँगी भाई, बस या और करवा दे इसकी साल, फिर आगे छुटवा दे, मेरे बस की कोनी। माँ, इब तो कर लेण दे एमए तो मेरे साथ, ठीक है। फिर इन्हें कोई खामखा साथ पढ़ते पढ़ते देखा, अपना पढ़ा है और मेरा छुटवा दिया, ठीक कोनी लागे। चलो, एक बार होण लाग रही। थमने के मेरी माननी है? ब्याह करया जब भी मेरी नहीं माननी। बस, और गुस्सा ना कर माँ, पहले काली और काली हो जाएगी। मैं तो काली ही ठीक सूं, चला जा। हाँ, काली हो जाएगी। हाँ ए, हाँ माँ। तू काम में लाग गई रही है, तन्ने कॉलेज में कोनी जाणा के? वे दोनों गए। ए माँ, मैं भी चली जाऊंगी, कोई नहीं, भाभी ने जाण दे। अच्छा, के बात, तन्ने पढ़ाई कोनी करनी? ए माँ, बतेरा टाइम है, मैं तो कर लूंगी। और भाभी तो कॉलेज में चली गई, मैं भाभी का काम कर लूंगी, कोई बात नहीं। काम ही करती रहिए, तन्ने भी आगले घर जाणा है। तो फिर माँ, न्यूकर थम पढ़ाओ हो, मन्ने पढ़ा देंगे अगले वाले। हाँ, म्हारे जिसे ना मिलेंगे, ठीक? तो माँ, तू के चाह, भाभी तो जा ली। मैं नू चाहूँ हूँ, तू काम छोड़ दे। जब उसने नहीं दिखता अपना घर का काम, तो तू क्यों देखे है? तू क्यां तै करे है यो सारा काम? माँ, मन्ने तो काम करना बहुत अच्छा लागे है। और भाभी कॉलेज में गई और मैं तो घणी ही राजी हूँ। और मैं तो न्यू कहूँ, भाभी रोज रोज कॉलेज में जावे और मैं आराम तै घर रहूँ और भाभी का काम संभालूँ। अच्छा, तो इब तन्ने घर का काम संभालना है? सीधी सीधी या बात कह दे ना कि मन्ने पढ़ाई कोनी करनी। माँ, ब्याह दूँ हूँ तन्ने। माँ, मैं तो ना कहती मन्ने ब्याह दे। और रही बात काम की, तो काम तो छोरी करे ही करे। और मन्ने तो बहुत अच्छा लगे, तन्ने तो माँ राजी होना चाहिए, मैं काम करूँ हूँ। तो इतने पीसे लगाण लाग रही हूँ पढ़ाई पे, पढ़ाई क्यों कोनी करे तू? घर का काम तो तन्ने आगे भी करना है, कर लिए, कितना करेगी? वा मैडम तो चली जा पर्स ठा के ने, और तू घर का काम में लागी रहे है। तो माँ, भाभी पर सारा काम क्यूकर सौंप दूँ? बेचारी पढ़े भी तो है। और मैं भी चली जाऊंगी कॉलेज में, दो चार दिन मैं चली जाऊंगी, फिर वा छुट्टी मार लेगी एक दिन की, फिर दो चार दिन मैं छुट्टी मार लूंगी, फिर वा चली जाएगी। क्यों, तन्ने ठेका ले राख्या के? वा इस घर की बहू है, उसकी जिम्मेदारी बणे है, वा घर का काम संभाले। तो माँ, बहू है तो मैं भी तो तेरी छोरी हूँ और वा भी तेरी छोरी है, बराबर है। तू सोचे तो या बात। तू मन्ने ज्ञान देगी? तू मेरे तै हो रही है, मैं तेरे तै कोनी हो रही, घणी बोलण लाग रही। और पीसे लगा राखे मन्ने, खड़ी हो ले, तैयार होकर कॉलेज में चली जा। यो आप पे कर लूंगी मैं यो काम, खड़ी हो जा। आज नहीं जाती मैं, आज तो मैं काम करूंगी घर का। और भाभी चली गई ना, बस ये मैं उससे पूछ लूंगी काम तो, काम की टेंशन ना लेवे तू, और कर लूंगी मैं। मन्ने चिंता ए तेरी है, वा बन्नो तो देखा कोनी किमे भी। और कहूंगी कुलदीप ने कि तेरा नाम कटवा दे, नहीं पढ़ना ना तो माँ, बस। कोई जरूरत नहीं है भाई तै कहण की। और भाभी कॉलेज में जाओ, बेशक मेरा नाम कटवा दे, पर भाभी का नहीं कटवा देगी। हाँ, तू अपनी जिंदगी खराब कर ले। मन्नै के के सपने देखे थे तेरे बारे में। तो माँ, सपने पूरे हो जाएंगे। अर काम करण लाग री, दुनिया की माँ रोवै है, छोरी काम ना करती, अर मैं सारा काम करण लाग री। नू सपने पूरे करेगी के तू? मैं नू सोच रही थी, तू पढ़ लिख के ना किमे कामयाब हो जाएगी, लाग जाएगी नौकरी। तन्नै तो फेर वही है, वही गोबर भारी करना है। एक बात सोच तू, अगर तेरी बहू नौकरी लाग गई ना, पूरे गांव में रुक्का पाट जाएगा। लाग ली, या नौकरी लागण की है के? मेरी आत्मा दुखी करण लाग री है, या नौकरी लाग जाएगी? ए माँ, लागेगी भाभी नौकरी, देखिए। अर भाभी एक दिन जरूर नौकरी लागेगी। फेर नू होगा सारे को, मंजू की बहू तो नौकरी लाग री है। तू घणे है ना गीत से ना गा मेरे आगे, या दे दे मन्नै, आप काट लूंगी, जाके नै तैयार हो ले, कॉलेज में हो ले। जाके ना बर्तन धो दूँ माँ, फिर। मैं तेरे रैपटे मारूंगी, धुआ दूंगी बर्तन। बर्तन धोइए ब्याह के बाद। इतनी मेर आ उस भाभी की, बेरा नी इसा के घोल के पिया राख्या है। काम करवा लिए सारा, आगे हो गया माँ के, कदे खामखा पर दो बात सुणा मन्नै भी। काम तो करूंगी, घाम देखो कितना हो जाए। शाम नै एक बार डांगरां आला में जा र घेर में थोड़ा बहुत सीख ले काम, माँ कत्ते ही करेगी, सही कह है। नैना, कॉलेज में कोनी गई तू आज? ना भाई। क्यों? ना भाई, काम घणा था घर नै, अर फेर माँ एकली दुखी हो जावै, ज्यां मारी मैं घरां ए रहगी के काम भी कर ल्यूंगी। काम तो न्यू चालै बेबे, पढ़ना जरूरी है, तन्नै बेरा, आगे ब्याह भी करना है, 2-3 साल रह रहे हैं, पढ़ ले अपना दाऊं। भाई, चली जाऊंगी आगे तै। चली जाऊंगी। रसोई का काम बच रहा है किमे? ना भाभी, मैंने सारा काम कर दिया। अच्छा। अभी तो थक के आई होगी, फिर मैंने सोची क्यां नै भाभी दुखी करी। और के, सुवा दे भाभी नै। कोई ना, कर लेती मैं तो, क्यों दुखी होती। देख, यो कॉपी पे तेल पड़या था, नू का नू छप गया। कॉपी की तो छोड़ भाभी, बाकी तो सही जिसे आ रहे होंगे। किस तरह? किस तरह के? पहले मेरे भाई और तू कॉलेज में पढ़या करते, फिर थारा ब्याह हो गया, अर भी कॉलेज में अच्छी मस्ती मार के आओ दोनों जने। ये बात तो तू ठीक कह है, पर एक बात बताऊं? पहले भी हम मस्ती तेरी वजह तै करया करते हैं, और इब भी कॉलेज में मस्ती तेरी वजह तै कर पावां हां। बाकी बात मस्ती की ना, बात पढ़ाई की है। इब तू है घर नै, आके भी थोड़ा बहुत काम हाथ बटवा दे है, जांदी हाण भी थोड़ा बहुत कर दे है, तो इस वजह तै मैं पढ़ पा रही हूँ। ना किसी पढ़ूँ थी घर नै बैठूं। ए भाभी, थम दोनों नै देख के तो मैं राजी हूँ। जब तो मैंने सोचूं, मेरा भाई भाभी कॉलेज में चले जा और मैं घर का काम कर ल्यूं, ये दिन हांडण फिरण के वो भी। ना, पर तू इतनी भी ना सोच्या कर, क्योंकि तेरी भी यही उम्र है पढ़ाई करण की, फिर कोनी रहगी। ए भाभी, मेरे तो बतेरा टाइम है, मैं तो पढ़ती रहूंगी। अच्छा, बतेरा टाइम नै के तू इब 10 साल की है? 10 साल की भी हो जाऊंगी, के बात कर दी आपने? या बात तो सही कह। खांसी तो नहीं होगी? लेके आऊं कुछ पानी पुनी? ना, ना, बस नुए। तेरे भाई ने देख ले, इन्वर्टर भी ठीक नहीं करवाया है, काल की कहण लाग रही हूँ मैं। मन्ने कहनी पड़ेगी, इतने ना माने, इतने भाई दो दिन सुन ना लेवे, जब ये ठीक करवाओगा। दिखती है कोना, मेरी भाभी कितनी दुखी हो रही है, बता। अच्छा, तू दुखी ना हो रही। अरे, इतना भारा सूट क्यां में पहरे थी? हल्का पहर ले कोई। सूट तो हल्का है भाभी, पर या चुन्नी भारी है इसके लिए, चुन्नी मन्ने पसंद है इसकी। तो के इतना घर में भी या पहर के घूमनी जरूरी है? और वो भी तो तीज आ रही है, तीजां पे पहर ले। क्यों? मेरी भाभी क्या खातर है? दबा देगी मन्ने, अर इसी मुआवे भी की गेल। या बात तो तने ठीक कही है एकदम। नया सूट तो दुआना पड़ेगा। टेंशन ना लिया कर, काम कुम सारा मैं अपने आप पे देख लूंगी। अर कॉलेज में तै आके पहली बात तो रेस्ट कर लिया कर, जूस पी के, कोई जरूरत नहीं है कोई काम करने की, मैं अपने आप पे देख लूंगी सारा काम। बेरा है के, आराम तो कर लूँ, थकी तो मैं भी रहूँ हूँ, पर यो सासरा है ना, सासरे का अर पीर का बहुत फर्क होया करे। रही बात माँ, भाई तो तने बेरा है, जुकर तू कहोगी नुए मानेगा। रही बात माँ की, माँ ने मैं अपने आप पे संभाल लूंगी। ना है, फिर भी तू काम करे, वा चीज भी तेरे भाई ने अच्छी ना लागती बावली। भाई का करेगा कौन? कह दूंगी भाभी ने करया सारा। इसी होया करे बेस्ट फ्रेंड, और फिर बेस्ट फ्रेंड ननद बन जा, तो वा तो सोना पे सुहागा हो जा। पढ़ ले। माँ आ जाएगी, न्यू कहेगी, बातें करे जाया करो, चाहे काम करे। माँ तो पहला तो वो आ जाएंगे। भाई कुछ ना कहे, कह दूंगी, इब तो बात करने बैठे हैं, सारा दिन काम ही ना करते रहो। हट जा तू भी, हो ले साइड में, मन्ने ही दुखी होना है। हाँ, ये मेरा लेट हो गया पहले। माए। हाँ रे। मतलब फीस भरनी है, पैसे दे दे कि मैं 6-7 हजार रुपये। हाँ रे, थारे तो हर महीने खसमाना हो गया। तन बेरा कोनी, दूधिया दूध लेके जाए तो कितने रुपये दे के जाए, 15-20 हजार दे के जाता होगा, हैं? उसमें नैना का खर्चा भी है और थारा भी, क्यूकर पूरा पटेगा? और घर का खर्चा कितना हुआ है, नू भी देख ले तू। कोई ना माँ, फिर नौकरी लाग्या पाछे हो जाएं सारे स्याले तेरे। अरे एक काम करो ना, तू इसकी पढ़ाई छुड़वा दे, एक जणा पढ़ ल्यो थार में तै, तू नौकरी लाग जागा। तो कोई ना, फिर या पढ़ लेगी माँ, मैं टाल कर दूंगा। तू क्यूकर नौकरी लागेगा फिर? सही कह माँ, थम पढ़ाई क्यों छोड़ो, फिर नौकरी किस तरह लागोगे? तू रहण दे, ठीक सै, तू पढ़ ले, कोई दिक्कत कोनी माँ। ना माँ, मैं छोड़ दूंगी पढ़ाई, कोई बड़ी बात कोनी। हाँ रे, तन्ने तो इसी इसकी दिखे है, ना खुद के बारे में सोचता, ना म्हारे बारे में। तू नौकरी लाग जाएगा ना, फिर पढ़ा लिए इसने जितना पढ़ावे। माँ, मन्ने बता दी, ठीक है, तू जा कॉलेज में। या कौन सी बात हुई? तेरी वजह तै हो रहा सब किमे। माँ, मैं क्या करूँ, मन्ने तो थारे आगे भी कह दी थी, मैं बात करूँ एक बार। ये मेरे आगे दिखावा ना करे, तू कह दे रो माने कोनी, जब तेरी इतनी मानने लाग रही, या बात नहीं मानेगा। तो माँ, इतने तो रुपये हो अपने घर में भी, एक जने की फीस और भर दो ना तो किमे ना बिगड़े। कोई से कितने का है घर का खर्चा, तू संभाल, तन्ने बेरा पाटेगा जब। इतने रुपये। बात करो उनसे। क्यों आके बैठ गए उरे? भीतर ना है कॉलेज, बाहर तो जाणा पड़े है। तू जा खड़ी हो, बकवास ना कर फालतू। चुपचाप खड़े हो जाओ और जाओ। ये तो बता दी ना एक बार, बड़ी बहस ना कर। क्यों करण लाग रहे हो आप इसा? के कह दी तू? नौकरी लागना है, मन्ने पढ़ना है, मेरा सपना है। फिर ये बात तो आप भी कहा करते। हाँ, मैं कहा करता, लेकिन तेरे जितने सपने कोनी थे मेरे, ठीक है? तन्ने कही थी या बात। अब नौकरी लागना बहुत जरूरी है, मेरे दिल की इच्छा है। मेरी पढ़ाई तो नहीं छूट जाएगी ब्याह पाछे, ठीक है? तो मैं तेरी पढ़ाई कोनी छूटण दूँ। फिर कोई बड़ी बात कोना। ना। सारी इच्छा पूरी ना होया करें। अब तेरी तो कराएंगे। रहण दो तम, जाओ। खामखा सही बताऊं, मन्ने बुरी बना दोगे। माँ ने भी बेरा मेरे ते के कही है। बात कोनी, कोई फर्क ना पड़े। बेरा मन्ने माँ नू कही, तन्ने सिखा रखा है। हाँ। तेरे कारण कोनी जांदा, तू रहण दे, यो पढ़ लेगा, सारी बात आ गई। तो माँ इसमें गलत के कहे है? सब कोई यही चाहो कि हाँ, घर का बेटा पहला नौकरी लागे। लेकिन मैं कोनी चाहता, मैं चाहूँ पहले तू नौकरी लागे, ठीक है? तू लाग जाएगी, फिर मैं अपना पढ़ लूँगा, फिर मैं लाग जाऊँगा। माननी तो किसे की कदे सही कोनी, बस अपनी चलानी, चाहे सही और चाहे गलत। तू मान ले तो कोई बात नहीं, मैं ना मानता, जा तू। जा। भाभी, भाई नहीं आया आज? ना ही। क्यों, भाई क्यों नहीं आया? माँ धोरे फीस ना थी, our new बोला एक जना जाइयो, चाहे कोई सा ही चला जाओ। फिर तेरा भाई बोला तू ही चली जा, मैं तो कॉलेज छोड़ दूंगा। आज तो फीस ना थी, पहले तो फीस थी, पहले क्यूकर जाया करते? पहले वा फीस कित तै आगी भाभी? अर मैं कहूंगी माँ तै, क्यूकर ना जाओ भाई, बता। रहण दिए, तेरे भाई ने कह दी ना उसे बात पर, माँ ने नू कह दी अक तन्ने भड़काया है, खामखा तू कहेगी तो फिर मेरे पर शक करेगी। भाभी, के भड़काया भाई? और भाई ने तो जाणा पड़ा है कॉलेज में, तू इकल्ली क्यूकर जाओगी? और मेरा भी बेरा नहीं भाभी, कदे कदे जाऊँ हूँ। मैं करूँगी माँ तै बात, हो रही है फीस फास, पहले भी तो भरया करती, इब भी भर लेवेगी। ना ना, मैंने कही थी तेरे भाई तै अक थम चले जाओ, थम नौकरी लाग जाओगे, मैं तो फिर पढ़ाई शुरू कर दूंगी। पर तेरे भाई ने माननी है कोन्या। भाभी, जाओगे तो तीनों इकट्ठे जाओगे ना, मैं भी ना जाऊँ। मैं भी माँ तै कह दूंगी जाए पाछे, मेरी भी ना भरेगी फीस जब मेरे भाई की नहीं भर सकती। तेरे भाई की तो भरे थी नैना, मेरी ए ना भरे थी। बस तेरा भाई नू बोला मैं जाऊँ कोनी। माँ, ए माँ, कित बड़ री है? क्या हो गया? माँ, ये के काम तेरे अच्छे हैं? मन्ने के कर दिया इसा? नू पूछ, के नहीं करया। तन्ने के मिल गया माँ भाई का कॉलेज छिटवा के? नू बता दे, पहले कोनी भरे थी के फीस, आज ये क्यूकर आग लागी मेरे भाई की फीस बाबत? तेरा भाई का कॉलेज और मैं छुड़वाऊंगी? हाँ। मैंने इतने पैसे लगाए हैं उसके ऊपर, अर इब मैं नाटूंगी के तू कॉलेज में ना जा? तो माँ, इस बात तै तो मेरा दुख होवे है, जब इतने रुपये लगा दिए तो आज क्यों नहीं पढ़ने देती भाई ने? वो अपनी मन की करे है, मन्ने ना कही तू कॉलेज छोड़ दे, तेरी भाभी की मारी उसने कॉलेज छोड़ा है ताकि वा पढ़ ले। तो माँ, पहले भी तो हम तीनों पढ़े थे, और भाभी भी पढ़े थी, भाई भी पढ़े था, मैं भी पढ़ू थी। अरे तो खर्चा कोनी बढ़ा है के? पहले थम दो जने थे, हैं? अर इब या भी आ गई, इसका खान पीन का खर्चा भी, किताबा का खर्चा भी, और फिर माँ, 5 महीने हो गए भाभी ने कॉलेज में जाते म्हारे गेले, तो आज इसी के बात होगी 5 महीने बाद जो खर्चा दिखण लग गया? खर्चा कोनी दिखेगा? घर का पूरा किस तरह पटेगा, नू बता। माँ, कितनी कमाई आवे सै? ज्यूकर पहले पटे था। रहण दे, एक इंसान जे घर में बढ़ जा ना तो खर्चे ही बढ़ जा है। ठीक है माँ, घणा खर्चा होना है, जब मेरा भाई ए ना पढ़ता तो मैं क्या करूँगी पढ़ के, मैं भी घर में रह लूँगी। मैं तो धोल मारूंगी, आगे तै ना बोल ना जाइए नू। मेरा भाई भी जाओगा और मेरी भाभी भी जाओगी तो ये मैं जाऊँगी कॉलेज में, ना मैं भी ना जाती। किमें घणी ए बोलण लागी, हैं? पागलां जिसी बात क्यों करे है? तू पढ़ ले, तन्ने कौन नाटे है? और रही कुलदीप की बात, उसने लिया है यो फैसला, मन्ने ना कही उसते। तो फैसला लिया है माँ, तू बड्डी है इस घर की, फैसला तो तन्ने लेना चाहिए कि मेरे तीनों के तीनों बालक पढ़े। अच्छी बात करण लाग रही है। इब्बे वा बहू पढ़ाई छोड़ देगी तो किमें दिक्कत हो के उसके? आगे पढ़ लेगी, अपना घर देख के ना खर्चा करो। रहण दे माँ, तू बेर तै कहवै थी ना, अरे पढ़ ले, पढ़ ले, आगे कौन पढ़ावैगा? तू तो वही काम करिए भाभी के लिए भी। हे भगवान, मैं सदा खातर ना कहती, यो छोरा नौकरी लाग जा, ठीक, घर का खर्चा अपना चल जाएगा, फिर पढ़ लेगी वा। हाँ, इब तो खर्चा ही दिखेगा माँ, वा के तेरी अपनी है? जा मेरी तू इतने बैर विरोध करे है, उन्ने अपनी समझ के चाल ले माँ, के कोई आगे मन्ने भी अपनी समझ लेवे। तू इतनी कित्ते बोलण लाग रही है? इतनी हिम्मत किस तरह होगी, मेरे सामने जबान लड़ाण लाग रही तू? माँ, आज हम दोनों एकले गए, कल ने किमें बात होगी तो भाई अच्छा म्हारे गेले तो जावै था, और भाभी एकली जाओगी कॉलेज में। तेरे भाई ने कोन्या सोची या बात, हैं? थम अकेले जाण लाग रही हो। माँ, तन्ने तो घणी ही सोच ली, भाभी ने हटवावे थी कॉलेज में तै, भाई ने तो सोची भाभी के बारे में। तो मैं घर का नहीं देखण लाग रही हूँ, किस तरह खर्चा चलेगा घर का? बस माँ, आज ती तो खर्चा चल रहा है कोनी तेरा, ईब चल रहा है खर्चा तो बढ़िया तरिया, क्योंकि एक को रैपटा मारूंगी, बहुत देर होगी बोलती ना, भीतर नै हो ले। मैं भी ना जाऊँ कॉलेज में तो। तू ना जाइए, मैं बताऊंगी तन्ने किस तरह ना जाओगी, देख। भाई। हाँ बे, आ गई कॉलेज में तै? कॉलेज में तै तो आ गई, मन्ने न्यू बता दे, तन्ने क्यों पढ़ाई छोड़ दी? के बात होगी तो? तू पढ़ने लाग रही, तेरी भाभी पढ़ने लाग रही, सारे तो भाभी ने पढ़ाण लाग रहा है, तो अपनी क्यों जिंदगी खराब करे भाई? अब तू भी पढ़ ले। फिर क्या हो जाएगा? तन्ने बेरा खर्चा किस तरह चला घर का? तो माँ के कहती? माँ तै मिली? माँ तै मिल ली। फिर न्यू जो दूध या दे के जा 15-20 हजार रुपये, घर का खर्चा भी है, इसकी फीस भी है, थारी भी है, कितनी भरूंगा भाई मैं? माँ की तो आदत है भाई कहण की, और इस बात का तन्ने बेरा है। बेबे, माँ की आदत खराब कोनी, ठीक सै? माँ के करे बेचारी, तू बता। 15-20 हजार रुपया दूध ये पता है, तेरी फीस हो जाए, हमारी दोनों की हो जाए, फिर घर का खर्चा है, कड़े तै पाड़ेगी इतने रुपये? सही तो कह माँ। के सही कहा भाई माँ, 5 महीने पहले ना चला था खर्चा, इतने दिन हो गए तीनों ने पढ़ते, आज माँ नाटे है। क्यों, जित पहले कम खाओ थे, आज भी खा लेंगे? हाँ, बस, पहले तन्ने बेरा है, तू पढ़ियार थी, मैं पढ़ियार था, फिर ब्याह खर्चा है बीच में, कर्जा सा ले रखा तन्ने बेरा, उसका ब्याज जा है, और फिर इसके पढ़ाई का होगा। माँ ने सोची ले पढ़ लेगी, बहू नाराज ना हो शुरू शुरू में, लेकिन माँ ने थोड़ी बेरा था हर महीना रासा हो जाएगा इतना। माँ ने सब किमे बेरा था, वाहे बात है भाई, तू ना समझता, मैं सारी समझ। कोई ना, तू पढ़ के नौकरी लाग जाएगी। मन्ने ना लागना, जब तुम दोनों जाओगे, मेरे गेले जाओगे तो ना, मैं भी ना जाऊँ। तू खा ले थप्पड़ मेरे पे भी। हाँ, माँ ने ही मार दिया, तू ही मार दे। पागल वाली बात ना करया कर, ठीक सै? नहीं बोले चर चर। भाई, एक बात ना सोचता, तुम दोनों नौकरी लाग जाओगे एकदम तै, तो सही घर बस जाएगा अपना। कोई बात कोनी, टेंशन ना ले, तेरी भाभी लाग जाएगी ना, तो भी बस जाएगा। फिर पाछे पढ़ लियो, मैं लाग जाऊंगा। भाई, मैं तो जाऊँ कोना, जाऊंगी तो दोनों आगे जाऊंगी। तू ही बाड़े तै चली जा, उड़े जाएगी ना, पिट जाएगी ना मेरे पर। खड़ी हो, दांत पाड़ दूंगा, खड़ी हो। हाँ, मार, माँ नहीं मारे, मैं ना जाऊँ। पिट के जाएगी, पिट के जाएगी। खड़ी हो ले, चल, छो ना उठाओ मेरा, चल, खड़ी हो ले। रोटी खा ली? भाई, फिर तू समझता कोनी या बात। रोटी खा ली? खा ली के? ना खाई। जा तो खा ले, दिमाग ना खा मेरा, खड़ी हो जल्दी। चल, मेरे खातिर ले जा। आए बहू, के है यो? एक तो नू देख, कुआड़ खुले पड़े हैं और शामी पड़ी तू, शर्म आवै तने? माँ, मन्ने ध्यान ना दिया, बस नू लेटी थी, आँख लाग गई मेरी। फिर ध्यान कित है तेरा, हैं? घर का काम वा छोरी करण लाग रही है, छोरा की पढ़ाई तन्ने छुड़वा दी, के बन रही है तू? माँ, बस इब कॉलेज तै आई थी, थक रही हूँ आज मैं पूरी, पैदल आई हूँ, किमे साधन ना मिल्या। फिर तन्ने नू ना बेरा, घर जा काम भी करना होवे है, जे किमे बस का ना हो ना तो छोड़ दे। माँ, अब आप एक बात बताओ, आप सारा दिन घर का काम करो तो दोपहरी में आराम ना करते? हम तो दोपहरी में भी आराम ना करते, सवेरे से लेके सांझ तक पढ़ाई करते रहा। तू ना पढ़े ने, मैं कहूँ जबरदस्ती करी है तेरे गैल, तू पढ़। माँ, घर के काम की भी आपने कोई ना कहता, पर वा मजबूरी है, करना पड़े, नुए पढ़ाई है। मन्ने करना पड़े है, मेरी छोरी और मैं, हम दोनों दुखी हो रहे हैं, तन्ने ना दिखता किमे भी। माँ, ना तो किसने कही है तो काम करण की, मैं कर ल्यूँ और खुद। रहण दे, तन्ने करना होता ना तो आती ए काम में लागती और छोड़ देती पढ़ाई। ठीक सै माँ, इब्बे करूँ। इब्बे करूँ हूँ। और तू राजे की बेटी कोनी जो पड़ के आराम करेगी, आगो हो ले और काम कर ले। माँ, इतने चिल्ला क्यों रहे हो? मन्ने कही तो आप तै कि इब्बे कर लूँगी सारा काम। छो के काम करे तू, ठीक? चिल्लाऊं तो गी है। के बेरा माँ, माँ के घर में रह ना बेटी, अर जद पढ़ाई करे, तो उसने कोई किसे काम की ना कहता, और सासरे में ये चीज़ क्यों हो जा? तू पढ़ लेती, जरूरी था पर्दा करना? भाषण दे खड़ी होके ना। माँ। हाँ, के बात है? नौकरी लग गई माँ मैं। अच्छा है, बहुत खुशी हुई बेटा सुन के ना। माँ, खुशी तो हो रही है, पर एक साइड उदास भी हो रही हूँ मैं सच्ची। के बात? बेरा, आज मैं न्यू सोचूं हूँ, अगर उस दिन आप अपने बेटे की पढ़ाई ना छुटवाते ना, तो आज वे भी नौकरी लाग जाते, और आज नहीं, मेरे तै पहले ही लाग जाते। तो बेटी, मन्ने कौन सी छुड़वाई उसकी पढ़ाई? चलो माँ, छोड़ो इन बातां, इन बातां करण का कोई फायदा कोनी। चलो भीतर, मुंह मीठा करांगे। अच्छा। थारा बेटा के करे है? लेट रहे हैं। हाँ माँ। हाँ जी। किस तरह राजी हो रही है? नौकरी लागी बहू। अच्छा। और? के बात, थम कित जा रहे हो? कित ना, मैं तो यार दोस्त का ब्याह, थोड़ा जाके आऊंगा। अच्छा। क्यां में लागी? आंगनवाड़ी में सुपरवाइजर। अच्छा, फार्म भर गया था उसमें? हाँ। सही काम हो गया। कड़े दी ड्यूटी? भिवानी आई है ड्यूटी तो। भिवानी? भिवानी तो दूर पड़े है। तो अप डाउन कर लेगी माँ, के दिक्कत है, देश जा है। कोई ना माँ, देखांगे, एक बार जाऊँ तो सही। ठीक सै, न्यू अरे फिर अकेली आओ जाओगी, दिक्कत होगी। ओ ठीक है, और पूरा कुणबा गेल जाएगा इसका, देश जाण लाग रहा माँ। बस सारी बात छोड़ो, इब तो थम कॉलेज में एडमिशन ले लो और दोबारा पढ़ाई शुरू कर लो। ये मेरा कोनी जी करता पढ़ण पुढ़ण नै। क्यां तै? नौकरी लागी, 40-50 हजार रुपये लेगी, अपना घर खर्चा चाल जाए, मैं अपना कर लूँ खेती बाड़ी डांगरां का। एक बात बता, जब तू नौकरी लाग जाता, तू इसने नहीं पढ़ाता? पढ़ांदा इसने तो। फिर? बस तो फिर। तू अच्छी बात है, पढ़ ले भाई। माँ, आज तो तू अपने हाथ का हलवा बना के खुआ दे। ये बनाया। आराम कर। रसोई में ठीक है। भाभी कपड़े संभाल संभाल दे। नैना। या तो बस भाभी के पीछे पड़ी रहे है। भाभी का यो काम करना है, भाभी का वो काम करना है। खुशखबरी सुनाएगी? ओहो भाभी, देख लिया मैंने रिजल्ट, लाग गई ना नौकरी। तो पहले मेरी तो बहुत चाह थी किस टाइम रिजल्ट आ और किस टाइम मैं देखूं। माँ, इब तो होगी सारी टेंशन दूर। और भाभी, मन्ने रिजल्ट की के बताऊं, नू कहो कि के चाहिए, नू बता। हाँ, के चाहिए, वा बता। आप खुद देखो, मेरे पे सूट अच्छा लगेगा, साड़ी लगेगा, जींस टॉप लगेगा? माँ, एक काम करां? के? देख, थारे भी सासू कोनी और मेरे भी दादस कोनी। दोनों में घर में तंग खाण लाग गई, तो इब नैना ने मैं अपनी दादस बना लूँ। नू की नू तंग खाओगी, इसके हाथ में दे देंगे। नू नहीं है माँ, मैं के बड्डी हूँ? नू नहीं, तब मैं थारे दोनों के ना तो तेरे दादस माँ, ना भाभी के, तो दोनों मन्ने हर त्योहार पे एक जोड़ी कपड़े, ठीक है? जिस तरह तो ना बिसल बैठी, इसने के हर त्योहार पे कपड़े तो पितराणियां ने दिया करे, तू के म्हारे घर की पितराणी है? छोरी तो एक ए हूँ ना, तो मन्ने पितराणी समझ के पूज ली। इसकी बात सुन लो। अच्छा बता, के ल्याओगी? माँ तो दवा देगी बढ़िया वाला सूट, ठीक है? और सूट तो महंगा आवे, जींस टॉप दो लेऊंगी मैं आप पे और एक माँ पे। ठीक सै फिर, एक महीना पाछा होगी तनख्वाह, तो इतने तेरा सब्र ना होगा। तो एक काम करिए, आज तो तेरा भाई ब्याह में जा रहा है, काल जाओगे ना, फिर उनकी गैला चली जाइए। ए भाभी, तू नू कह एक महीने पाछा होगी। तो तनख्वाह तो जब मिलेगी। हैं भाभी, मैं कोनी मानू। देखो, मोए की बर्फी लेणी आज, आप नौकरी लाग गई इस वजह ते, मैं खाऊंगी मीठा। माँ हलवा बनाने लाग रही है, पागल है। है माँ? और के? ठीक है, खीर भी बना लिए फिर तो। ठीक सै, खीर भी बना दूंगी। भाभी, एक जोड़ी तो कपड़े आज दवा लाइए, क्योंकि खुशी है। और फिर तो मैंने के कही है तेरे तई भी कि आज तो तेरा भाई ब्याह में जा रहा है, काल जाओगे जब उनकी गैला चली जाइए, ले आइए। के मेरा भाई का? और ये मेरी बात सुन, या खुशखबरी तन्ने भी देनी है जल्दी तै। अरे घर का काम धाम छोड़ दे, क्योंकि नू है, इब तो ड्यूटी इतनी देर की कोन्या, या 5-7 घंटा की होगी, तो मैं घर का काम खुद कर लूंगी। ठीक है भाभी। अरे मेरा तो सपना पूरा हो गया। मैं तो सारां आगे कहा करती कि मेरी भाभी नौकरी लाग गई, मेरी भाभी नौकरी लाग गई, मेरी भाभी लाग गई। इब तू म्हारा भी सपना पूरा कर दे तो, ठीक है? ठीक है भाभी। हाँ, क्योंकि हर एक ने ना मेरे जैसे सासू ससुरे, मेरा जिसा सासरा ना मिले। कदे तू नू सोचती हो, भाभी सासरा में आके नौकरी लाग गई पढ़ के, तो मैं भी ब्याह पाछे पढ़ लिख के लाग जाऊंगी। ना भाभी, मैं तो इब्बे लागूंगी। अरे मैंने नाप के सारे कपड़े संगवा संगवा धर दिए बैग में, किते जाना हो ना। कितना चाह है, लागी रह काम में। इब काम छोड़ दे, पढ़ाई में लाग जा। हाँ, ठीक है, मैं आज तो कर लूँ। भाभी सारे कपड़े प्रेस कर दी, ड्यूटी पे जाना होने, कौन सी पहन लियो चाहे, और रह रहे ना, उनका भी कर दूंगी, और कुछ नए ले आइए, ठीक है? ठीक सै। चलो माँ, आ जाओ, किमे काम देख ले। के बात हो रहा, किस तरह बैठे हो? बस खेत में था, न्यू बैठ गया। ओ, अच्छा। पीसे लिए के? पीसे? किसे पीसे? किसे पीसे? तू ये तो कहती यार, 2 साल की तनख्वाह इकट्ठी हो रही है, लोन करवा लूंगी किमे। 2 महीने पहले की बात है वे, इब की बात कोन्या। और मन्ने तो सारे रुपये कढ़वा लिए, किमे तनख्वाह पर लोन ले लिया था, मकान ले लिया शहर में, रोज रोज दुखी हूँ अप डाउन करण में। मकान ले लिया था? यार, तन्ने सारी बात का बेरा था, तो बता दी थी। नैना ब्याह टेक दिया। फिर ब्याह टेक दिया तो? मैं नौकरी ना लागती तो नैना ब्याही ना जाती? इंतजाम तो हो आदमी घर का कोई। तो कोई ना, इंतजाम कर लियो इब थम, के किते चले गए? मैं क्या इंतजाम कर लूँगा, मेरे पे क्या है यार? खेती बाड़ी करण लाग रहे इतने टाइम तै। उसमें क्या है? वो बीम आवा है, किमे थोड़ा बिक जा है, डांगरां पड़ जा है, खेती बाड़ी में क्या बचा है? तो इब दे दिया मन्ने तो जवाब, जिसी बात थी उसी बता दी। भरोसा तो ना राखे ना। भरोसा ना रखे, और किस तरह रखा करे? तन्ने हाँ भरी तो ब्याह टेक्या, ना नाट जावां तो उसे टाइम। 1 साल पाछे करते हैं ब्याह हम। फिर इब कर दो 1 साल आगे, कौन सी थारे बाहर ना आगे बारात खड़ी है? किसी बात करे तू? अगले जुबान दे दी, कार्ड छपवा दिए। थम कहना के चाहो हो? अगर मन्ने उड़े मकान लिया है तो थारे तो बूझनी चाहिए थी। नहीं बूझनी चाहिए थी? लो, यो भी बढ़िया ही बहम पाले बैठे हो। कमाण लाग रही हूँ, दिन रात मेहनत करण लाग रही हूँ, और अपने रुपये खर्च करते टाइम थारे तो बूझूंगी। क्यों, के बात? इब तन्ने इतना घमंड हो गया के तू नौकरी लाग गई तो? घमंड ने मन्ने पीसे उड़ाए कोनी माँ। कुछ ना करो। ना कह लेण दो। थमने सुना दी 70, 70 थारी माँ सुना देगी। जा। के बात, तन्ने पूछना जरूरी नहीं समझा? ना, मैं ना समझती। कुछ ना करो। क्यों ना बोलने देता इब, हैं? बेरा के माँ, जब आदमी कमावे ना, तो परिवार खातर सोचे। जब औरत कमावे ना, खुद की सोचे पहले। इसका कोई कसूर कोनी माँ। तो मैं भी बहुत समझाया कर, यो भी ना सुने। बता, कितना जी दुखी पा रहे इसका। हेलो। हेलो। राम राम जी। राम राम। न्यू था जी, माफी चाहूँगा। के बात होगी? बस बात इसी है कि साल भर छोरी का ब्याह डिगाना पड़ेगा। के बात करो हो जी? सारे कार्ड छप लिए, रिश्तेदारां में पहुंच गए वे। जी, मेरी भी मजबूरी है ना, मैं कहंदा कोनी आपने। मजबूरी वाली बात किते और चल जाएगी जी। सारा तो साई दे दिया हमने, टेंट आला, हलवाई, सारे लेके जा रहे हैं। इब के कर लिया हम? मैं समझूं जी आपकी बात, साई तो मैंने दे रखी है, लेकिन आप न्यू बताओ, किसे भाण का भाई ब्याह डिगा के राजी होया करेगा जी? मजबूरी है, जब रिक्वेस्ट करूँ आप तै। ऐसा है जी, थारी मजबूरी रखो तुम अपने धोरे, ठीक है? हम अपना छोरा ने किते और ब्याह लांगे। न्यू थोड़ी होया करे जी, म्हारी भी तो समाज में इज्जत है। लोग के थूकेंगे जी, छोरी का रिश्ता छूट गया और किते भी ना होगा। बस थारे तै कहनी थी, वो मैंने कह दी, ठीक है? आगे तो फोन करने की जरूरत ना है। कुलदीप, अरे बावला हो रहा है के? क्यां तै रोण लाग रहा है, हैं? देख, तू नैना की चिंता ना करे, ब्याही जागी या। के चिंता ना करूँ माँ, अगला दिन फोन करा था, 1 साल ब्याह डिगा लो, साफ नाट गई। बोले, हम और किते ब्याह लेंगे छोरा ने। मजाक थोड़ी है, कार्ड छप गए, सब किमे हो गया। तो के करेगा, बता। के करांगे माँ, किल्ला बेच दूंगा, ब्याह तो करूंगा बेबे का। के बोले है, किल्ला बेच देगा तो अपना घर क्यूकर चलेगा? भूखे रह लेंगे माँ, देखी जाएगी बनेगी वो। 2-4 लाख में तो ब्याह होगा नहीं, ब्याज बैठा के कर दूँ इसका। उन्होंने गाड़ी मांग रखी है, 8-10 लाख की तो गाड़ी आओगी, और खर्चा माँ। बेटा, बेरा हमने, फिर किस तरह पुगावांगे? माँ, के करां, खाणा तो पड़ेगा किमे न किमे, इज्जत की बात है। बेबे ने बेरा पाट गया माँ, क्या सोचेगी? बेटा, तेरी बेबे इस बात में तो खुश ना होगी, तू भी समझ जा। हीरे, तू के सोचे है? मन्ने कुछ ना बेरा। मैं थारी सारी बात सुनूं। उस दिन मैंने भाभी की भी बात सुन ली थी। तो बेबे, तू बता के करूँ मैं? भाई रे, मैं इतनी पढ़ी लिखी हूँ, फिर भी यो समाज इतना गंदा क्यूकर है? 10-10 लाख का टिक्का मांगे है, गाड़ी मांगे, इनका ना भरा भाई। और तू के सोचे है, किला बेच के मेरा ब्याह कर देगा? तू बर्बाद हो जाएगा और मैं ब्याह कर लूँ? मैं ना करूँ भाई इसा ब्याह। और या बात सोची भी ना तू कि मैं ब्याह कर लूँगी। सही कह है बेटा, तू अपना घर उजाड़ के ना इसका बसान चालै है के? अर माँ, इबे के मैं बूढ़ी होगी, जो इतने टाइम तै पहले मन्ने टपाण की सोच रहे हो? क्यों, यो के मेरा घर कोनी? अर समाज की तो आदत होवे बोलण की, बोलण दो। बेबे, पहले तेरी जबान दे रखी है, कार्ड छप रहे, अपनी भी बेइज्जती है, उनकी भी। भाई, इसा ब्याह कोनी करूँ जिसमें मेरा भाई ही बर्बाद हो जावे। अर भाई, एक बारी तेरी बेबे ने नौकरी लाग जाण दे, फिर देख तू, रिश्ते आले चक्कर काटेंगे। हाँ बेबे। इब तू चिंता ना करे बेटा, देख लिया इसने के बात कही है, कितने समझदार है। बावला हो रहा है तू भाई। बालक बुद्धि मां इसमें, के बेरा दुनियादारी का। हे भगवान, बना के छोरी बना के ना भेजी है। मेरे इतने पढ़े लिखे होने के बाद भी, सारा घर का काम कर लो, फिर भी मेरे भाई ने दहेज देना पड़ेगा, गाड़ी देनी पड़ेगी। इसा घर बसा के क्या करूँगी जिसमें मेरा भाई उजड़ जाओगा। हे भगवान, मन्ने माफ कर दिए। कुआड़ क्यां तै बंद कर राखे नैना? नैना, ए नैना, छोरी, ए कुआड़ खोल ले। कुलदीप, देख ना। बेटा, नैना, नैना, बेटा, क्या हो गया? नैना। इसे बात का डर था। नैना, बेटी, आँख खोल ले, यो के करे तने? नैना। बस, रहने दे। झूठी हिम्मत दिखाने की जरूरत नहीं। मेरे पे क्यों कहो आप? यो सब मेरी वजह तै होया है। ना, मेरी वजह तै है। ना तने पढ़न देवा, ना तू नौकरी लागा, ना तू पैसे नाटा। इसका ब्याह तो हो जावा कम से कम। नैना। उठ ले। तेरे खातर काम करया करती है मेरी भाभी, पढ़न जा। तन्ने पढ़ के बहुत बढ़िया सिला दिया इसका। इसने तेरा के बिगाड़ा, तू नू बता, हैं? आगे तो, आगे तेरा काम करया करती, सब किमे भूल गई थी तेरा आगे तो। जब तू नौकरी लागी ना, सबसे ज्यादा खुशी आवे थी करना कि मेरी भाभी नौकरी लागी। मन्ने नू ना बेरा था, ये इतनी बड़ी बात सोच जाएगी। माँ, जो होना था हो लिया। ठीक है, ले चलो इसने। तू रह रही तेरे शहर वाला घर में। माँ, मैंने नुए सोची थी, मैं मकान ले लूंगी, इसका ब्याह तो तुम किसे का भी गुट्ठा टेक के कर दोगे। बस, बस, ना बताओ बात भी। तन्ने के सोचा था, के नहीं, उससे कोई फर्क कोनी पड़ा। तेरे सोचे तै भी जिंदा हो जाएगी के? सोच ले। माँ, कल रक्षाबंधन थी, आज मेरी माँ मर गई। कौन बोझ बांधेगा? तू ही रह लिए उस घर में। नैना। नैना, यो के करा तन्ने? बेटी, तू म्हारे पे बोझ कोनी थी।